अली भाई का हो मर्दे गाल बहान का चिंतित लगा था कोनो बात बका का बताई भैया। चिंतित हम यही बात के बानी का कि हम छोट रहनी हाँ तो स्कूल में मास्टर कहस कि तू कोनो काम के नहीं खे। अच्छा जब बड़ भईनी हाँ गईनी हम कंपनी में काम करे हाँ तो मालिक के एक दिन काम करा के कहता हाँ कि जो तू कोनो काम के नहीं खे। ओहो शहर छोड़ के हम घरे आ गईनी। हाँ अब बाबूजी कहता रहे कि तू कोनो काम के नहीं खे। बताओ चिंता तो भैया हमारा यही बात के बा हाँ कि हमार जन्म काम खातिर भइल बा हाँ। कि हम बिना कामे के बानी। बा मतलब तू चिंता काहे करत रह अच्छा तरह के जोले चलता थी अच्छा अगर ओइजा तू पास हो गइलो तो जान लो कि तू काम के बाड़। अगर ओइजा तू फेल हो गइलो हाँ। तो समझियो कि तार सच में जन्म बेकामे के बा। सही में हाँ तो चलो आओ। चलो आओ आओ अभी मजा आएगा ना कबड्डी का हो तनी जोखो तनी के होई हमरा कोनो काम के बड़ा अब हमरा बुझा गेल भाई अच्छा कि जब तोरा के वो कबाड़ी वाला रिजेक्ट कर देलस तो सच में तू कोनो काम के नहीं खे।